ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा।
ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं
फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय
शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा।
ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं
ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपते विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय
हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं गणपतये विघ्नविनाशनाय शत्रुनाशाय हुं फट् स्वाहा।